भुरग्यानो भावा भयणीनो घरांत पयले रुकार फळ जाले जाल्यार वाले फळां जाली जाल्यार उपरांत गाद्यांत कळे जाले जाल्यार आमी पयले कोणाक दिजे देवाक दिजे भुरगीं उडास दवरा आज पळया कितले कश्ट काडटात ते एम्प्लिफायर ब्लूटूथ कितले कश्ट काडटात आज हे नवे पेळे भात आमकां जेवंक तांदूळ जाता आमी जेवण जेवता देखून ते भात आज हांगा हाडला देवाक दिवं देखून हे भात आमी देवाक अर्पीत आसतना मरियेच्या जल्माच्या दिसाचो संतोषी आज आमी संभ्रमून पावता आज भुरगीं आमची कितली सोबीत कर्ण कितली बरी दालयेली फुलां घेवन आयल्या कितली सोबीत करून ती मरिये करपाक हांगा रावल्या देखून व्हडलो संतोष आमकां या बाकी दिसा पासत देवाक आमी अर्घां दिवया आनी आमच्या वावराक देवान दिल्लो प्रतिफळ आमी वाखाणया आतां गायन मंडळी सवे आमी गावया गीत गायता काळीस म्हजे येसू मिया गायता काळीस म्हजे येसूया ओगळे तुझे आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताची कृपा आणि शांती तुमचे सवे आसो मातेवा प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवर्तमान जेजू म्हणालो देखून हांव तुमकां सांगता तुमच्या जिवाक कितें खावचें जेवचें आनी तुमच्या कुडीक कितें न्हेसचें पांगरचें म्हणून लेखा उरतो हुस्को तुमकां नाका काणा प्रास जीव व्हरतो आनी न्हेसना प्रास कूड व्हरती न्हय पळय अंतराळाची सुकणी ती ओंपिनान लोविनात वा तुप्यांनी पुंजयनात तरी पूण तुमचो सर्गेचो बाप तांकां पोसता तुमी तांचे प्रास कितल्याकी उत्तीम न्हय देवाचे उतर हे देव रचणार तो ताच्या रचनाक पोसता आनी सांबाळटा पूण देव आमी वावर करून आमचो दीस परतो ग्रास जोडचे म्हूण आशेता देखून आमी आमच्या शेतांनी वावर करता आनी देवाचे दयेन आमच्या शेतांनी यथेश्ट प्रतिफळ आशेता आमी आमच्या शेतांनी उंपल्ले आज देवाचे दयेन फळ दिवंक लागला देखून शेतांतल्यो पयल्यो कणश्यो आमी हाडल्यात आनी ह्या कणशांचेर देवाचो आशिर्वाद मागोवंक तयार जाल्या सर्वेस्पोर देव आमच्या वावराचेर आनी ह्या नव्या कणशांचेर आशिर्वाद घालूं दी म्हणून आमी मागया सर्गींच्या मोगाळ बाबा आमच्या रचणारा तूं तुज्या रचनेचें काम संपूर्ण करूंक आमकां उलो दिता आनी आमच्या वावराक फावतो प्रतिफळ दिताय तुजी जाणवाय आनी बरेपण नियाळून आमकां तुज्या मोगाळ भुरग्यांक तुज्या आशिर्वादान बर म्हूण तुजे लागीं नम्रतेन मागता तूं अंतराळाच्या सुकण्यान पोसताय बागेंतल्या फुलांक सोबयताय आनी आमकां तुज्या भुरग्यांक आमचो दीस परतो ग्रास सोडूंक वेळार पावस दान पृथ्वी फळां बरीत करून आमच्या वावराक फळ दिताय तुज्या कृपेन आनी आमच्या परिश्रमान आमच्या शेतांनी जाल्ली हे नवे बात आज आमी तुजेशी हाडन तुका आमी अर्घां दिता ताचेर तुजो विस्नार आशिर्वाद घाल हे पवित्र केल्लें बात सेवल्ली आमी तुजी भुरगीं तुज्या आशिर्वादांनी भरून एकवटान जियोन आमचे माये संगी एक दीस सरकार तुका रूप रूप पळोवंक तूं आमकां फावो कर या आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी Ficada
आपलो सन्मानित समरमच्या उत्तम बाळक मरियेच्या मानाकरगामी स्थितात नेतन लॉरेन्स लेबेरो कोसे सामायच्या मानाकरगामी स्थितात लिओपोल्ड फर्नांडिस कोसे सामायच्या मानाकरगामी स्थितात सॉलमन लोबो आणि कुटाम आपलो सन्मानित समरमच्या उत्तम कोसे सामायच्या मानाकरगामी स्थितात बेनेडिक्ट क्रास्ता कोसे सामायच्या मानाकरगामी स्थितात ऑगविन आणि आश्विन गोन्साल्वेस कोसे सामायच्या मानाकरगामी स्थितात जुलियाना क्रास्ता कोसे सामायच्या मानाकरगामी स्थितात फ्रेंसी डी सिल्वा कोसे सामायच्या मानाकरगामी स्थितात डायना पिंटो आपलो जन्मसुदी संभ्रमच्या वक्ता बाळक मरियेच्या मानाकरगामी स्थितात नेल्सन फ्लावेला कोसे सामायच्या मानाकरगामी स्थितात रायन नजरेत पापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या सोन्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सगळे आसो मोगाचे लोक आज आम्ही एक फिरगस कुटाम जाऊन पवित्र एवकरिस्ताचे बलिदान भेटू मरियेक फुलां अर्पूंक आणि मरियमाईचे जल्माचे फेस्त आचरण करूंक सगाता जमल्या आयचे फेस्त 4 रितीच्या दबाजात आम्ही आचरण करता बाळक मरियेक मान करचे बराबर देवान आमकां दिल्ल्या नव्या बेळ्या पासत देवाक अर्घा दिवचो दीस सांगातास कुटुंबाचे फेस्त संभ्रमतना चली भुरग्यांचो दीस आमी आचरण करता आयची देवस्तुती रसल्या देवान रसल्या हर एक रसनाक मान दिवंक खुलो दिता ह्या संवसारान बाळक मरी मनशांचो भरवसो जावंक पावली तिच्या जल्माचे फेस्त आमकां संतोष हाडचे जावन आसा बाळक मरी सगळ्या मनशांक नवो भरवसो दिता मरिये मुखार जेजू जावन आमकां मेळिल्ल्या कृपे देण्या खातीर देवाक आमी अर्घा दिवया देवान ताच्या उदार मनान हे पृथ्वेचेर पावस धन बरो हवो फोव कर रैतांक बळ भलायकी दिवन तांचे वावणीक ही सोबीत फुलां 5वी रांदवय रुचीक फळां आनी भाताच्यो लांब कणश्यो दिल्यात तर उपकारी मनान देवान दिल्ले उदार मनान ताका अर्पिया मरियमायेचे ससयेन आमची कुटुंबां भगवान कुटुंबा परी माया मोगाची एकवटाची आनी ख्रिस्ती भवार्थाक साक्ष दिवचे तसली जावं म्हूण ह्या वेळार मागया म्हज्या भुरग्यांनो भावा भयणीनो ह्या पवित्र मिसाच्या बलिदानात पवित्र बरी वांटो घेवच्या खातीर आमच्या पातकाची दूख दर्या नितळ काळजान एक पवित्र बलिदान भेटोवंक आमकां साहित्य करया म्हणून हांव पातकी सर पदवेदार देव आमची काकूत करूं आनी आमची पातकां दुखसून आमकां ससनाच्या जिवितांत पावो
सर्गींच्या बापा आमच्या समुद्राक मनशा सैम दिवचे खातीर आगरी जाणवेन आनी मोगा बाग्यो कावपान म्हणी तुवें जल्मा हाडली ओ दिसो जल्मा दीस बरा संतोषान आमी संभ्रमता तुवें वेचून काडलेले जेजूचे आनी आमच्या आवयक फावो तो मान दिवं आनी तिचो मोग करूंक आनी तिची देख आनी मजत घेवंक भावार्थान भरवशान आनी मोगान वाडत वचून तुजी भरपूर कृपा आमकां दी आमच्या समयान तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सवय पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना मिका प्रवादीच्या पुस्तकांतले वाचन सर्वेच म्हणता पूण तू बेथलेहेम एफ्राता जुदाच्या कुळयामध्ये तू बोलला तरी इस्रायलाचे राजवट चलोवचो आसा तो म्हाका तुजे थावन जल्मलो ताचो आरंभ न्हय आतांचो भगर भोवपूर गेल्ल्या काळाचो देखून प्रसूत जावची आसा ती प्रसूत जायसर सर्वेच ताका सांगतलो उपरांत ताचे उरिल्ले भाव इस्रायल तांची परतून येतले सर्वेच फळाचे पदवे आनी आपल्या देवाच्या नांवाच्या प्रतापान तो थीर रावतलो आनी आपल्या हेडाक सरयतलो ती सुरक्षीत मस्ती करतली कित्याक तेदवा ताची पदवी पृथ्वीच्या शिमा पर्यंत पावतली आनी तो शांती जातलो असिरियाकार आमच्या देशाचेर दाड घालतीत जाल्यार आनी आमच्या भुंयचेर पायंड घालतीत जाल्यार आमी तांचे विरोध 7 गवळ्या आनी रयाल वर्गाच्या 8 फुडाऱ्यांक उडयतल्या ते तलवारीन असिरियाचेर राजवट चलयतले देवाचे उतर हे
सर्वेस्पोर तुमचे सोबे आसो. माध्यमाप्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता. जेजू ख्रिस्ताची वंशावळी. तो पूत दावीद असो, तो पूत अब्राम असो. अब्राम इसाक असो बापूय, इसाक जाकोब असो आणि जाकोब जुदा असो आणि त्याच्या भावाचो बापूय. जुदा फेरेस असो आणि जेर असो बापूय, तामार ताची आवय. फेरेस हेस्रोन असो आणि हेस्रोन आराम असो बापूय. आराम आबिनादाब असो आणि आबिनादाब नासन असो आणि नासन सल्मोन असो बापूय. सल्मोन बोआज असो बापूय, राहाब ताची आवय. बोआज ओबेद असो बापूय, रूत ताची आवय. ओबेद येस्से असो आणि येस्से दावीद राय असो बापूय. दावीद सल्मोनचो बापूय. उरियाची बायल सल्मोनची आवय. सल्मोन रेहोबोम असो, रेहोबोम आबी असो आणि आबिया आसा असो बापूय. आसा योसेफात असो, योसेफात योराम असो आणि योराम ओसिया असो बापूय. ओसिया यतम असो, यतम आकाज असो आणि आकाज हिजकिया असो बापूय. हिजकिया मानास असो, मानासो आमोस असो आणि आमोस योसिया असो बापूय. योसिया एकोनी असो आणि ताच्या भावाचो बापूय. आमच्या काळार इस्रायल प्रजेक बाबिलोनाच्या गावाक गुलाम करून व्हेल्ली. बाबिलोनाचे बंदरे उपरांत एकोनिया शालतियल असो, शालतियल येरुबाबेल असो बापूय. येरुबाबेल अबियूद असो, अबियूद एलियाकीम असो आणि एलियाकीम आजोर असो बापूय. आजोर सादोक असो आणि सादोक आकीम असो आणि आकीम एलियूद असो बापूय. एलियूद एलियाजर असो, एलियाजर माथान असो, माथान जाकोब असो बापूय. जाकोब जुजे असो बापूय. जुजेची पत्नी मरी आणि मरियेतान जल्मलो जेजू, जाका म्हणटात ख्रिस्त. ख्रिस्ताची जन्म ह्या परी जाले. ताचे माते मरियेक जुजे लागीं कारार जाल्ले. पूण तांच्या लग्ना पयलें ती पवित्र आत्म्यान गर्भस्थ जाली. तिचो पती जुजे नित्यवंत मनीस, तरी मरियेक आपटीत हाडूंक ताका खुशी मागली. देखून ताणें तिका मुक्ती सोडची म्हणून चिंतलें. पूण ताणें अशी आलोचना केल्ली तितलीच ताका स्वप्नांत सर्वेस्पराचो एक दूत दिश्टी पडलो आणि म्हणालो, जुजे दावीदाच्या पुता, मरियेक तुजी पत्नी म्हूण तुज्या घरा हाडूंक भियेनाका, कित्याक तिचे थंय गर्भसंभव पवित्र आत्म्यान जाला. ती एका पुताक प्रसूत जातली. तुवें ताका जेजू म्हूण नांव दवरूंक जाय, कित्याक तो आपले परजेक तिच्या पातकांतली सोडयतलो. हे सगळे घडले पूर्ण जावच्याक प्रावद्यामारी सर्वेस्परान म्हणलें की एक अवक्वार चली गर्भस्थ जातली आणि एक पुताक प्रसूत जातली आणि ताका इम्मॅन्युएल म्हणून आपयतले. इम्मॅन्युएल म्हळ्यार देव आमचे सांगता म्हण अर्थ. देवाचे उदाहरण हे जन्मातान मोठ्ठापर्यंत, गर्भातान गुडयेपर्यंत, पेटेतान पाळण्यातान पेटेपर्यंत ती हर एकल्याकी जाय जाली. भुरग्यांनी मोठी मारल्यार तिका बेगीन कळटा. भुरग्याक कितें जावचें आसा तें तिका आपापीच समजता. भुरग्यांक न्हीद येना जाल्यार ती न्हिदना.
भुरग्याक हुशार नासल्यार तिच्या बगलेक ती सगळी रात सयत जागी रावूंक तयार. तिका भूक लागल्यार भुरग्याचे पोट भरल्या शिवाय ती जेविना, उपाशी आसता. दुखल्यार तिका दुखता. भुरग्यांनी सदां केल्यार तिका संतोष जाता. भुरग्यांनी संवरी बगल्यार तिका बगच्या कसली दूख दुसरी कोणाकच बगना. कोण कोण आवय भुरग्यांक कळना. भुरगीं मोरी म्हणाली आवय. कोंकणी कोमल will be remembers. कोंकणी संवसाराचो महान व्यक्ती आणि घडल्या पदांपैकी कितल्यानी पदांपैकी एव्हरग्रीन पद आवयक समर्पण दिल्लें. खंयचें एक सांग. व्हेरी गुड. नामांत तुका एक बागी आवय म्हणा. 2009 ಇಸ್ವಿಯಲ್ಲಿ ಮಣಿಕಂಠ म्हणलो प्रख्यात कवी आणि बरयल्लो एक बरो बूक आसा. अम्मा ಹೇಳಿದ 8 सुळ्ळुಗಳು. आमच्या घरांनी आमची आवय 8 सुळ्ळ सांगता. तर सगळ्याचे चड पटीपाचे आमच्या मम्मींनी अरे पुती आता नाही म्हणतात. तिच्या पटीनी स्वार्थ ना. तिच्या पटीनी निस्वार्थपण आसा. त्याग आसा. सॅक्रिफायस आसा. हेरांचे बरेपण आसा. हेरांचे वर्तेपण आसा. आपल्या भुरग्यांचे सर्वस्व तिच्या पटीत आसा. देखून तिच्या भुरग्या पासत ती कितलेय पटी मारूंक, तिच्या भुरग्याच्या बरेपणा पासत कितलेय उपास करूंक ती तयार आहे. या संवसारात जल्मल्या खंयच्याय आवयक आपले भुरगे अशक्त आसता, तशेंच आसता, इतलेच लांब आसता, इतलेच मोठे आसता कळीत ना जाल्यारय जल्मल्या भुरग्याक आपल्या हातांत इतली बरी आवय जतन घेता. पाळले नोकरले हात संवसार चलोवंक शकतात. एका भुरग्याक लालन पोषण करूंक, भुरग्याच्या बरेपणा पासून आपलो जीव दिवंक शकता ती एक व्यक्ती ह्या संवसारांत आसा तर ती आवय. प्रख्यात बरोवपी, गूढ चिंतपी आर्चबिशप विल्टन चेस्टीन मोरयेच्या आणि देवाच्या या वट्ट्या शगुणाक संवसारांतलो प्रथम मोग म्हणून वर्णिता. देवान आमच्या आवयक पावून आमी इस्कोलाच्या पयलेच आमकां जाय जाल्लें फावटेन शिक्षण मेळशें केलां. आज आमी ह्या मुखार ह्या पावंड्यार आसले जाल्यार ताका कारण आमची आवय. मोगाळ भावा भयणीनो, पवित्र पुस्तकांत आमकां मेळचे हातांनी मेजूंक आसच्या बोटांत तितले स्त्रियो मात्र आनी तातूंत दोगी वा तिगी स्त्रियेक मात्र सदैव म्हणून उल्लेख केला. सदैव ब्लेस्ड भाग्यवंत चड सांता भक्ताची राणी सदैव अंपार बरी देवाचे ह्या सभायेक सावस्तीक म्हणटा ये वट्टे सभाये वर्णूंक नजो जाल्ले. आमी सभाय म्हणटा आसतना वस्तीक, उतराक वा कर्णेक ती वर्णिता. ये सर्वेस्परा, सृष्टी रचणारा, मनशां करणारा, महिमा आनंद तुका हो. वर्णूंक कशी हांव सभाय तुजी. देवाची सभाय आज आमी पळोवंक जाय आमच्या सतीच्या मायथळी. देवाची सभाय आज आमी अनुभव करूंक जाय आमच्या हृदयातल्या कुटुंबांतल्या व्यक्ती थंय. देवाची सभाय आज आमी अनुभव करूंक जाय आनी ती राखण करूंक जाय या प्रकृती थंय. मोरी
देवाची माथे जावन पुढे योगेशच्या सर्वंतराची आवडी जावन मी का प्रवादाचो भरवसो जावन या संसारी पाप करत असताना कुणपे जन्म आयली जगीच्या आणि अन्नाच्या त्या वट्ट्या कल्पना काल बऱ्यापणा काल आणि तांच्या मजतेन देवाची खुशी करच्या त्या वाटेक देवाच्या योजनाक कांतिमानाच्या त्या मांडावळेक तीस तिका तयार झाली. देवाची सोबाई आमच्या कुटुंबातल्या हर एका साद्यात आम्ही पळत हवो जावं तो ल्हानसो भुरगो वा प्रायवेट मरणाच्या तळीर आशिल्ली व्यक्ती वा परगांवांत असो वा कुटुंब सांडून गेल्लो कोणी तो जावं दी देवाच्या कुटुंबात आसलो एकवटून आमच्या कुटुंबात सदांच उतार करून आम्ही वावुया. या प्रकृतीत असले बरेपण आम्ही वर्णीत असताना प्रकृती मायेच्या मानतात आम्ही जियत आहोत. तिणे किल्ल्या तणावरवी आमचो जीव पसरलो आमकां वाडोवपाक साध्य जाना आसता तिसो ठोस पालन करचे भोव गरजेचे. एक कुटुंब जावन येद्या वरा संख्यान आमी मरियमाच्या या जन्माच्या पुस्तकाक सगळ्या जमल्या असता देवान मरियमा पासून आमचे केल्ल्या सर्व बरेपणा पासून उपकार पासून तिका अर्गां दिवया. ही कडशी भेट्या केल्या याच्या कुटुंबांनी वरून कुटुंबाचो भाव बांधवपण आम्ही समारंभ करत असताना आमच्या पुढे देवादीन चलल्या आमच्या कुटुंबाच्या भायर आसच्या परगांवांत आसच्या ससान्याचो उडास करून देवा कर्तन दिवन काळस तावन देवाचो उपकार वावरून हे नवें जेवण आमी सेवया. आमच्या भारत मातेचो वा संवसाराचो प्रकृतीचो पालन पोषण करत असताना आमी युट्यूबाचेर आमी आयकत आहोत आज एक चलयेक फाल्यां एका चलयेक आनी इतर कितल्या जाणांक अत्याचार मरण दंड जीविशीमाची हत्या गुन्हे हे सगळं सोडोवपाच्या ह्या संवसारार मनशाच्या जीवाचे मोल आमी उखल धरया. मनशाच्या जिवाक गौरव दिवया. प्रत्येक जावन चलयेक आमी मान बागोवन तांच्या सेवेक तांच्या बऱ्या मनाक या संवसारांत आमच्या चड बरेपणाक आमी निसायकी तांकां व्हंकलेक दिवंक फावो मात्र न्ही उपकारी मनाचे जावन जियेवया. एवकारिस्तांतलो जेजू मरियेक थंय तो आसलो. मरियेक जिवीत ताबडनाताल जल्ली तसो जेजू आमच्या काळजांत येता. मरियेन जेजू जल्मल्या वेळार जावं तिका बरी खबर दिल्ल्या वेळार जावं आपणाचो पोतू कुरड्यांचे दोळे उक्ते करतलो आपणाचो पोतू केप्याचे कान उगडतलो आपणाचो पोतू मेल्ल्यांक जिवन करतलो आपणाचो पोतू पातक्यांक सोडवण दितलो मनशा बळाक राखतलो म्हणून तुका कळीत नासलें जाल्यारय हांव सोम्याची साकर तुज्या शब्दा प्रमाणे म्हजें जावं हें कागदें म्हणून आमच्या काळजांत तुजो जेजू आमकांय वर्ते जावंक आदार दिवं दी. आमेन. त्रियेक देवात्री आमचो भावार्थ आमी उसारया. एकाच देवाक सत्मंता
मोगाळ भावा भयणीनो, देवाच्या उतराक कल्पिमान जाल्ली मोरी तिच्या जिवितांत आयिल्ल्या कश्टांक ती वळख जाली जाल्यार आपले सगळे कश्ट काळजांत दवरून ते जगोवन देवाक ती समर्पण करतली. तिचे जिवीत तिणे देवाक शरणागत केले आणि या मारिफात देवाच्या योजनात उठबेग भागीदार जावन तिका पावसले. हीच कृपा आम सुमेस्तांक देव दिव दी म्हणून आमच्या प्रार्थनेद्वारे मागया. मंगळा बापा, भविष्यवेच्या मुखेल्याने तुवें रचयल्ल्या हरी प्रस्नांसोमो लोकांच्या काळजांतल्यान सरस्नांक मान आनी गौरव दिवंक प्रेरण दिशेक तांकां तुजे गुणपेट बर म्हण मागता. जवाब बापा आमचे मागणे आमच्या राष्ट्राच्या सर्व राजकीय मुखेल्याने सर्व लोकांक एकवटीत कर शांती समाधानाचे भद्र राष्ट्र बांदून हाडून आदर दी म्हण मागता. आमच्या गोवारी राष्ट्र सगळ्या भुरग्यांक गौरवान आनी मानान लेखून आनी शोषणीक उळख जावन फकत न्याय दिवन तांची हक्कां राखून दवरून आमचे थंय बरें मन प्रसन्न मागता. आमच्या कुटुंबांतल्या म्हालपड्याक आनी पिडेस्तांक बरी भलायकी दी. परगांवांत गांवच्या आमच्या कुटुंबाच्या सगळ्यांक राख आनी सांबाळ आनी तांच्या वावराक तांकां भद्रतेन प्राप्ती लाभन मागता. कृषिकांनी मनशा उपयोगाक उदकाचो तत्वार जाणा जावच्या बऱ्या पावसाचे देणे लागत. रैतांक तांच्या शेतांनी लाभलेल्या फळांक फावो ते मोल मेळाशे कर. प्रत्वेकार मेळचे बरेपण वळखून घेवन तिचे संरक्षण करूंक कृपा दी म्हूण मागता. ह्या येवकारिस्ताच्या मेजबामारी एकठांय जाल्ल्या आमी सर्वांनी मोरये मायेचे शेगून जियो देवबिरांतेचे माया मोगाचे मागणेचे भावार्थेंचे मोगसाणेचे आनी शांती समाधानाचे फिरकास कुटांब बांदून तुजी कृपा दी म्हूण मागता. एक घडीभर मौन रावया. आमच्या काळजांतल्यो वैयक्तीक गरजो आयच्या दिसा प्रत्येक जावन आमच्या कुटुंबाच्या सान्या पासत परगांवांत आसल्या पासत देवादीन जाल्ल्या पासत मोगाच्या प्रायवंत कुटुंबांत पिडेस्त जावन आसच्या पासत दानी पासत सुमेस्त पासत आमी एक घडीभर मौन पडी मागया. सर्गीच्या मोगाळ बापा, आयचो वरतो दीस तुवें आमकां भोव केल्ल्या पासत प्रत्येक जावन कोंकण करावळीच्या लोकांचेर हर एका धर्माच्या लोकांचेर ह्या संभ्रमान जियोंक प्रत्वेतान लाभलेल्या फुलाफुलांक अर्घां दिवन तुका कालते जावन तसो संभ्रमचो संतोष भोगूंक फावो केल्ल्या पासत तुका आमी अर्घां दित आसतना तुझ्या मोगाक आमी पात्र जावंक कशें एक दिवो दुबळ्याच्या घरांत गिरेस्ताच्या घरांत काळोखांत तपावत नासतना पेटता त्याच परी आमी हर एकले कसो तूं बरो तशें आमी बरी जावंक तुजें बरें मोड हर एकल्यातले वांटून घेवंक आमकां उदार मनाची कर. ही प्रार्थना आमी करता तुज्या पुता जेजूचे नांवी. Yeah.
म्हज्या भाव भयणीनो, म्हज्या आनी तुमचे हे बलिदान सर्पदुवेदार देवा बापाक मात तसलें जावन मागात. मोगाळ बापा, वडा मोगान कोणच्या पुष्कळान आमचे मनुष्य सैन्य धरल्या तुझ्या पुतान आपल्या आवडीच्या कुमारपण विभागना पूण ते पवित्र केले. तसो तुजो पूत जेजू आमकां पातकाच्या सर्व नव्यातून निवारण दिसा दिस अधिक पवित्र करू आनी ह्या वेळार आमी करता ते आमचे जिणेचे समर्पण आपल्या समर्पणान घेवन तुजे मुखार वळून पावो. या आमी मागता त्याच क्रिस्तांच्या सुमयार वे. सर्वेस्पर तुमचे सोबे आसो. आमची काळजां उबारुया. सर्वेस्पराक आमच्या देवा दिनवासुया. सर्वेस्परा पवित्र बापा, सर्ववेदरानी सस्नाच्या देवा, सर्वकार्यानी सर्वंतरी जेजू क्रिस्तांच्या सुमयार आमी तुका दिवसो पावो. मुखाय दोनीतीसो आनी आमच्या पायऱ्यासो. वाडून कोणी एक आमी नमान करता, एका गळ्यान आमी तुका वंदता, तुका वंदिता, तुजी किर्ती करता. आपल्या वारणाची वडवील सांबाळो पवित्र आत्म्याचे कृपे तुजे एकल्या स्तुताची त्यावरी सारी आनी सस्ते प्रकाश तरी संवसाराक पातळिलो तो जेजू क्रिस्त आमचो सोबी. देखून आता देवतांनी भक्तां सांगाती निरंतरी आमी तुजी स्तुती गायता. जेजू क्रिस्तांत लोकांच्या सुमयावरी पवित्र आत्म्याचे सत्तेचं जीव आणि पवित्र मन उपजता. उदेंती काम असते पर्यंत तुका एक निर्मळ पेटवणी करच्या एक आशा वर्सातून जमयता जाले. देखून बाबा कल्पेपणी आमी हे मागणी करता तुका पेटोवच्या आमी हाडल्यान ती भेटी त्याच पवित्र आत्म्यावरी तुझ्या पुतांच्या सुमयार जेजू क्रिस्ताची खूप आणि रगत संचार तू पवित्र कर. ताची साधना पाळून आमी हो संस्कार समर्पता. तो परदीन जालो ते राती ताणें उडो घेतलो, तुका दिनसून तो म्हणलो, तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी सुमेस्त घेयात आनी खायात, ही म्हजी कूड तुमचे कसर समर्पणची.
त्याच परी जेवण सतसपणे काल्स घेतली तुका नव्यान दिलो असलो ती आपल्या शिसान दिली आणि म्हणली तुम्ही सुवेस्त घेयात आणि आपले पियेयात ही म्हज्या रक्ताची खास नव्या आणि सस्ती कराराचे हे रक्त पातकाचे नुकसान मेळच्या तुमचे पसत आणि सुमेस्त मनशा पसत ते वाडोवतले हे म्हज्या उपासा करात Our soul further to Yah. आणि सत्ता सोडण्यासो आम्ही भक्तीपणे उदास करता आणि तो परत येतलो म्हणून त्याची वाट पळून आसा देखून आम्ही उपकारी काळजा हे जिवीक आणि पवित्र कोण दिता ते बलिदान तुका समर्पिता जे बली आपल्या मरणान आमकां तुजी इश्टगा सोडल्या तीच बली आता तुजी पवित्र सभा तुका भेटिता तिचे तुजी दयाळ दिश्ट घाल आणि तुझ्या पुताचे कुडीन आणि रक्तान बसतायता नाम पवित्र आत्म्यान भर आणि जेसूचे हे कूड आणि रक्तमो आम्ही जावन निर्मी तुका पेटयलेले सास्तीक दान तूं आमकां करून आणि अशे देवाचे मायेको भगवन कंपार मणयेच्या तुझ्या भगवन दंडताच्या आणि वैभवी रक्त साक्षाच्या आणि सुमेस्त भक्त संगता तुवें मेळसून काडलेल्या दायजान आमकां वांटो मेळोवन तांचे विणवण स्वागाल आमकां निरंतर मेळटलो म्हणून विश्वास करता बापा हे बल्ले वरवीं आमकां तुजी इश्टगात मेळ्ळी तिचे वरवीं सगळ्या संवसाराक शांती आनी तारण पवित्र मनावी मागता तुझ्या सत्ता फ्रांसीस आमच्या भगवन बापाच्या जरावलायच आमच्या गोवळी बापाच्या संगता पवित्र सभेच्या सुमेस्त गोवळ्या आनी मनेरा बराबर तुझ्या पुतान तुका सोडून घेतलेले सगळे पज्य संगती या संवसारान वाचून पवित्र सभेक भावार्थान आनी प्रिती मोगान तीर्थ कर तुझे उची तुवें एकठांय केल्ल्या या तुझ्या कुटुंबाची मागणी दयेन आयकून घे करवल्या बाबा संवसारांत शिंपडलेल्या तुझ्या भुरग्यांक दया करून तुजे थंय एकठांय आमच्या मेल्ल्या भाव भयणी आनी तुजी इश्टगतीन या संवसारांत करलेल्या सुमेस्तांक मायक पासान तुज्या राज्यांत घे ते आमी तुजी महिमा बघून ससनां दोशी जातल्या आमकां भरवसो आसा क्रिस्तांवाच्या सुम्या वरवीं ताचे उद्देशी सगळ्यो बऱ्यो वस्तू तूं संवसाराक वांटून दिताय त्याच जेजू वरवीं त्याच जेजू सांगता त्याच जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्वत्वेगार सर्वंदन आणि वैभव तुका ससनाच्या ससना आमच्या सुंदराची आज्ञा मनान धरून ताणे शिकयलेले काढतन धैर्य घेऊन गाऊया
सर्वेस्परा सर्वायचुते आमकां दिवान दया करून या जिवितांत सोंसताय आमकां दी सर्गीचे मागणे आमच्या सुंदरा जेजू ख्रिस्ताची येणी भरोशान करतय आमकां तुजे उदार कापडचे सपातले सुटय आणि सर्व आकांतांतली वाट Gesù Christa, tu et tuja rânduta mările tuca șanti dulta, muci șanti tuca dita. Amcea patla cernăi, con tuja povesta vecea mavarta cerdistka, ani tuje pușe părmane tuca șanti di, ani e gota samvar. Tu ciertai, razvor săitai, săsna cea săsna. Somyaci Shanti Sadankai Tucci Soveyaso Maya Magaso Yekota Suburtuza Yekameka Shanti Diya ही देवाच्या मोगाची शेळी संसाराची पाप करता ती शेळीच्या जेवणाक आपयली आमी नेसायकी सुभागी सुम्या वेगवेगळे भावना तुझ्या प्राणीच भलायकी मेळटली
प्रार्थुया. प्रितीच्या बापा, आयच्या दिसा जल्मले भगवंतांक वार मरी अख्ख्या संवसाराचो बरोसो आनी मनशाच्या सोडवणेचें फांते म्हूण आमी वळखता. देखून दिनवाशी आनी संतोषपुरी काळजान तिचे वरवीं मनशा सैमान आयिल्ल्या तिच्या पुताक उंड्या दाखवायनाच्या रुपार आमी घेतला. तिच्या आदारान जेजू क्रिस्ताक रेगून सोदून बाबार्थान ताका आपलो सडवणदार म्हणून वळखून घेवं आनी ताच्या एकपणान सदांच जियोवन सुमेस्त मनशां पवित्र म्हण आमी मागता. त्याच तुज्या पुता जेजूचे नांवे. बसया. मिसां सोमारा विक्टर क्रास्ताच्या आत्म्या मिस्तितात ॲग्नेस क्रास्ता आनी कुटुंब क्लारा जेम्स फेर्नांडीस च्या आत्म्या मिस्तिता एलिझा फेर्नांडीस आनी कुटुंब बुधवारा मिस्तितात मार्सेल स्टीफन लोविस ब्रेस्तर वलेरियन कार्डिनाच्या आत्म्या मिस्तिता बेनिडिक्टा कार्डिन आनी कुटुंब बेंजामिन रेबेरोच्या आत्म्या मिस्तिता वेरोनिका रेबेरो फिलिप ग्रेशियस आत्म्याक मिस्तितात रॉल्फी कार्वालो आनी कुटुंब क्रिस्टीन कार्वालोच्या आत्म्या मिस्तिता रॉल्फी कार्वालो आनी कुटुंब कुटमसरले आत्म्या मिस्तिता मार्कुस पेंटो आनी कुटुंब कुटमसरले आत्म्या मिस्तिता लीना ब्रेगांसा आनी कुटुंब नॉर्बर्ट आनी आलिस बेरोसच्या आत्म्या मिस्तिता नोएल बेरोस तेसा खातीर मागून मिस्तिला शारट डायस सांत आंतोनीच्या माना करगा मिस्तिता हेलेन रेबेरो आनी कुटुंब सालोरेसच्या माना करगा मिस्तिता हेलेन रेबेरो आनी कुटुंब सुक्रेरा डायना पिंटोच्या आत्म्या मिस्तिता संतान पिंटो आनी कुटुंब सोनवारा आत्म्या मिस्तिता सिस्टर सनीशा येसी. आयतारा आपल्या पहिल्या कुंगरसो दीस संबंधच्या वक्ताक कोसेसा मायच्या माना करगा मिस्तितात एन्सन फर्नांडीस आपलो जल्मसो दीस संबंधच्या वक्ताक कोसेसा मायच्या माना करगा मिस्तितात गॉडफ्री क्रास्ता भगवान पुरुषाच्या माना करगा मिस्तितात भगवान पुरुषाच्या वाड्याची वाड्या घरान कोसेसा मायच्या माना करगा मिस्तितात भेरी गोन्साल्वेस आनी कुटुंब. मोकाळ भावा भयणीनो, आज भगवंत अंबार मरयेच्या जनाचे संभ्रमाचे व्हड फेस्त मोठी फेस्त तुमकां सर्वांक म्हज्या फिरकसगारांक सैऱ्या धैर्यांक सुमेस्तांक फेस्ताचे रास रास परबी पाठयता शुभाशय पाठयता. परगांवांताच्या आमच्या भाव भयणीचो उडास आमी काडला तांच्या पासून येदोळस आमी मागला. परतून आयच्या दिसा कुटुंबाचें जेवण करच्या सुसंदर बरें तांचो उडास काडून तांच्या त्याग आसो तांच्या मोग आसो आमी उडास काडया आनी तांचे पासून देवाक आमी अर्घां दिवया. आज आमी सगळ्यांचो दीस आचरण करता. सगळ्यांक क्रिस्ताचे उल्हास आनी परबी पाठयता आनी सर बरें हांव मागता. गेल्या त्या आयतारार शिक्षण आयोगाच्या मुखेलपणार शिक्षकाचो दिवस खूब यशस्वी तरान चल्लो. हाका कारण करता जाल्ली टिचर आनी क्रास्ता आनी त्या शिक्षणाच्या आयोगाचे सांदे तांचो काळज तावन हांव उपकार भोगता आनी तांकां देव बरें करूं म्हणटा. गेल्या त्या आयताराची काणीक रुपये 8,825 8,845 कणशी दान दिल्ली आसात हाडून दिल्ली. मानेस्त ऑल्विन क्रास्ता, मानेस्त किरण क्रास्ता, मानेस्त विवियन क्रास्ता आनी पणसन क्रास्ता तांकां हांव देव बरें करूं म्हणटा. तांचो काळज तावन उपकार भोगता. कोबू दान दिल्ले आसात देवादी इजे क्रास्ता आनी बीजे क्रास्ताची भुरगीं तांचो हांव मनपूर्वक उपकार भोगता आनी काळज तावन तांकां देव बरें करूं म्हणटा. आंतर सोंपयल्ली आनी साक्रिस्तीची खरी एक दिसा सेवा करची आमची कार्मेल कौंतची सर धरपळणी तांचो हांव काळज तावन उपकार भोगता. श्री संघटनांत वाड्या जमतेंत वेगवेगळ्या आयोगांनी संघ संस्थांनी सोडालेटींनी आल्तार भुरग्यांच्या त्या संघांत हर एकांत तांची मेथरपण तांची सेवा निजायकी भोगली पावो तितली राटवळ काम तांकां आसल्यार परतून इगर्जेच्या हर एका सेवेंत कामांत तांचो सहकार भरपूर हांव काळज तावन मानून घेवन तांचो उपकार भोगता.
नव्याच्या दिसांनी भुरग्यांक गोडशें तशें गिफ्ट्स दिवंक दान दिल्ल्या सर दानीसो तशेंच नव्याच्या दिसांनी गोडशें वांटूंक तशेंच इनामां दिवंक साकार दिल्ल्या सर स्त्री संघटनेच्या स्त्रियांक हांव देव बरें करूं म्हणटा. प्रत्येक जावन स्त्री संघटनेची अध्यक्षीण मानेस्तीन जेसिंता मिरांदा तशेंच आमचे कार्यदर्शी मानेस्तीन ग्लोरिया डिसोजा आनी ऑफिस क्लार्क मानेस्तीन विवा तांचो हांव उपकार बावगता आनी सर्व संघटनेच्या स्त्रियांचो मनपूर्वक उपकार बावगता. देव बरें करूं म्हणटा. शुक्रारा दिसा इगर्ज आनी वाठार अप्पोर भयेन निजायकी भोव अप्पोर भयेन तुमी नितळ केला. म्हाकाच अजाप जालें. इतली सोबाय इतलें बरेंपण तुमी दाखयलां. तुमच्या बऱ्या मनाक हांव गुणी जावन आसा. सरी सुमार 90 जण हजार जावन हांगा तांणी अप्पोर भयेची सेवा तांणी दिल्या. तुमच्या सर्वांचो हांव उपकार बावगता. तुमच्या त्यागाक बऱ्या मनाक बाळूक माये दराळ आशिर्वादां सर्गीत हांव मागून धाडून दी म्हणून मागता. फुलांचो बुक्को करची स्पर्धेची जबाबदारी घेतिल्ल्या ICOMचो सांगोचो हांव उपकार बावगता. तशेंच बुक्को तयार केल्ल्यांचोय हांव उपकार बावगता आनी तांकां देव बरें करूं म्हणटा. मुर्तून रावन आर्थीक रितीन साकार दिल्ल्या सर्वांचो काळजांतल्यान उपकार बावगता आनी तुमकां देव बरें करूं म्हणटा. आयच्या क्रिस्ताचो संबळाक भोव रित्या बऱ्या रितीन जावं विविध रितींनी साकार जाल्ले आसात. आमचे उपाध्यक्ष मानेस्त ऑल्विन क्रास्ता, कार्यदर्शी मानेस्तीन ग्लोरिया डिसोजा, साहेबाची संयोजकी मानेस्तीन रेनिटा बार्नेस आनी आर्थीक मंडळीच्या तशेंच गौरीक मंडळीच्या सर्व सणांचो हांव काळजांतल्यान उपकार बावगता आनी तुमकां देव बरें करूं म्हणटा. कालच्या दिसा कणशी नितळ केल्ल्या सर स्त्रियांक हांव देव बरें करूं म्हणटा. मीस जाल्ल्या उपरांत नवे मनशाक गुरकार आनी गौरीक मंडळीचे सांदे नमी आगलेले मुखार येतले. देखून तुमी तुमच्या वाड्या प्रकार वा कोणा लागीं तुमकां काण घेवंक सुलभ जाता आनी घेवची. सगळ्यांनी काण म्हणचे नाका, भुरग्यांनी घेवचे नाका, पूण म्हज्या वडिलांनी कोणी काण गेल्यार पुरो. नाजाल्यार 5-6 जाणां आसतात. देवा मोच्या सोडवण दारात बोलला असता.
सर्वेस पोर तुमचे सोबे आसो सर्ववेदार देव भाग्यवान कामगार दुनियेत जमलेल्या पुतमाईवान देवाच्या पुतांना शकलाची सडवण केली तोच तुमका आपल्या आशीर्वादाने बरो जीविताच्या रस्त्यात तुम्ही घेतलो ती तुमका सदा सगळ्या गोपांत बाळगून दवरो आज बाळगोळीच्या जन्माच्या परबे दिसा तुम्ही संतोष करीत आसात पवित्र आत्म्याच्या आनंदात तुमची खालसा बरो आणि तुमची आमचे आव्हान मायेचे मसती ससनाच्या संतोषात आम्ही सगळी पावो आणि पुत्र आणि पवित्र तुमचे आशीर्वाद वसुदिया जेसू ख्रिस्ताच्या मोगान आणि शांती तुमका धाडटा एक घडी वसा आणि मुखन शांत म्हणतात लोकांक एक घडी म्हणतात
सुसरली